देथे का ये ह? बोले ह, स्कूल वाला छोड़ देथे। तो संगवारी हो, ये हरे हमर गांव के गौठान, अउ इहाँ हमन ह लेबर आ गे हन गोबर। अभी बजे हे 8, हमन 8 से 9 बजे लेबो अइसे कथन, लेकिन 9 से 9:30 भी हो जथे, अउ कभी-कभी 10 भी बज जथे। तो हमर गौठान समिति के अध्यक्ष हे, अउ पूरा हितग्राही मन हे। अभी गोबर ला हमन सुखा के रखेन, ठंडा करके एकर। आठ टांका हे, आठ टांका में मतलब के ठन, छः सात ठन भर गे हे, पाँच छः ठन भर गे हे, अउ दू आठ ठन बचे हे। लेकिन अभी भी गोबर बहुत ज़्यादा आवत हे मात्रा में। 31 किलो। आके थोड़ा मैसेज भेजा था ना। आ गया सर, व्हाट्सएप में। एक ठन में मतलब 20 किलो। ये दे दे। हमर यहाँ टंकी नहीं हे, अंदर ले प्लास्टर नहीं करवा हे का? कैसे? ले प्लास्टर नहीं करवा हे ना? प्लास्टर है। मैं तो नहीं देखे हूँ अभी के। प्लास्टर है, प्लास्टर तो रही तो बाहर भर हे। कम से कम व्यवस्था करो। हाँ, ढके बर नाम से। कपड़ा भी ढाको तो कैसे रही था। तो संगवारी हो, हमन ह अभी के गोबर खरीदत रहे अउ टांका में भी डाल रहे हैं, लेकिन तो दो ठन टांका में 20-20 किलो के, मतलब टोटल 40 किलो के दो ठन में, एक ठन में 20 किलो, एक ठन में 20 किलो, ऐसे डालत हे। देख सकते हो। चला गया ना सर अंदर? तो संगवारी हो, अभी पंचायत में हन हमन, अउ अब्बड़ असकट लागत हे, तो बैठे हन अउ काम करत हन, तो थोड़ा से काली रामायण वगैरह, तो थोड़ा से नींद भी लग गे रिहिस हे। तो अभी फिलहाल फ्री हन एकदम, अउ थोड़ा से काम करत हन। रोजगार साहब बैठे हे, काला काला कोचकत हे अभी। अउ वो तरफ टीवी लगे हे, हमन टीवी भी देखथन मनोरंजन बर, टीवी लगा हे हमन पंचायत में। तो संगवारी हो, आज चलथन मीटिंग में, हमर जो जनपद हे वहाँ गुंडरदेही में जितना भी ऑपरेटर हन ओकर मन के अभी मीटिंग हे। बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ कांदुल में, अउ ऑपरेटर हेवे अजीत यहाँ के, ओकर इंतजार करत हूँ। ओकर बाद निकलबो हमन हा आही त मीटिंग में। चल, यहू मन आ जाए ब्लॉग में। तहूँ आ गे सब। फेमस हो गे ते। हट दे रहा तो, हट दे रहा ना। अरे। ओके, मुंह भी आ गया। ऐसे वैसे नहीं, मनीषा नाश्ता वास्ता कराए लगी कि पहली लाग रहिस नाश्ता करत हे, ये दे। कैसे मनीष? 25 रुपये प्लेट हो गए कि के चुप्पे चुप आस। तो हमन करबो का नाश्ता, समोसा बड़ा नहीं है यहाँ, तो दूसरा रास्ता देखे लगी जैसे लगत है।